तो ई जगह काकड़लता निकल है। इकर में बहुत प्रकार का चीज ही जेके मिलत है सेके मिलत है और शक्ति का रूप में भी दिखात है सब चीज़ के हैं। और एखन ये सब करते करते हमरे इतना दिन आ गए और एखन सबके मिलत है। जहाँ कहीं से भी आवत है, उमन भी विनती भजन दिल से मन से करत है, उमन के सब चीज़ मिलत है। और एखन काल, हाँ, 20 तारीख के हैं। हमारे घर में भी हम सोचत रही कि अथी ई हम पहले तो बजरंग बली के पूजा करत रही, सरना माई मन के नहीं जानत रही से एखन पूजा पाठ नहीं होत रहो, विनती प्रार्थना नहीं होत रहो सरना मन में से एखन उके करत रही। तो हम एखन ओकर छोड़ देली और छोड़ के चला आयो ओकर सेवा में एखन लाग गेली और चला आयो ओकर सेवा में लाग गेली। फिर भी मैं अथी कलश बैठात रहूँ, कलश बैठात रहो। तो इस बार हमके इतना अकबकी लागत हो कि हम कहली, हे माई, कलश स्थापना दिन पहुँचत हो, हम का करबो, का नहीं करबो, अथी कलश बैठाबो कि नहीं बैठाबो? अगर तो के अपन सेवा लेवे है और तो सच्चाई कर चला माए है कि ईश्वर हमर सेवा पूजा से ते खुश है, हल हमके कलश बैठाए से पहले हमके कुछो देखाओ, नहीं तो हम कलश बैठाबो, नहीं तो हम तो के पानियो तक नहीं देबो, नहीं तो हमर सेवा पूजा करल कर का मतलब है कह के इसने 2-3 दिन हम गोहना लियो। तो 20 तारीख के हमके 1 बज के 10 मिनट में हमके खाखरा दिखलो और खखरा के खान हम राखी और खखरा के रखली और के गहना थी। तो बोलत हो कि ये माई से अथी ये बेटी से तो अथी ई कलश बैठे और 9 दिन उपवास करिसला तो झंडा के स्थापना कर। कलश अथी स्थापना करे के जगह नहीं तो झंडा के स्थापना कर और 9 दिन उपवास करके तो हमके सेवा पूजा कर, ऐसा कह के बोलत हूँ। अच्छा, हियाँ करते विशेषता के बताओ, है ना? हियाँ कैसे कैसे मतलब होलो से चीज के एखन शुक्र मने हो तब तक तुम्हें बताओ मन हाँ। के। तो हियाँ करी झंडा जे सरना झंडा निकलो, सेखो हमके पता नहीं रहे। 1-2 महीना तो मैंने इसने पार कर दिले। ओकर बाद में हमके 3 महीना गुजरलक से एखन हमके भेंट कर ले और कहत है कि दीदी से हियाँ सरना झंडा निकल हो से तो देखे नहीं आवत है। राइट के दे, कहत राइट है दे। खन हम कहलियो कि सरना झंडा निकल है से करने हमके नहीं बताला रे कह के कहलो। तो बताला, ओकर बाद में हम आलियो तो देखत ही झंडा तो एकदम जैसा नहीं साक्षात झंडा जे है से दू रंग का दिसत हो, वैसने दू रंग का झंडा एक घर में एकदम लहरे लगल हो। और एखन ओकर गाछ भी दिखत हो, तीन गो झंडा भी दिखत हो। और 3 महीना 4 महीना हो गया से एकरो में अभी तक नहीं जात हो। और एखन के जे भी सेवा पूजा करे का आवत है, उमन के कुछ ना कुछ मिलत हो। तो आले खाई ना इना मनो खाते बात करे तो चरी नहीं है शक्ति रूप ने इतना। और पान जिससे कहा, पान कहाँ है? एकदम नहीं है शक्ति रूप ने इतना। पान मानो तो बोला। साफ से विश्वास करनो माला तो माना नो रे भाई ना एकाले के नहीं है खाई मुनि बात करे ना आले खाई ना ना जरूर। तो तुम्हें बताओ, जो गुमला से जिला परिषद अध्यक्ष आला है मैडम और मुखिया भी उन्हें साला है, तो उनके बताओ ठीक से। बताओ इनके। नियमों को बताओ, नियमों को। ये दे सरना माई कर जैसे जय धर्म में दे सरना का जी उ जगह हम इनके बोल रहला का जैसे उपास पियास होला शुक्रमणि के, तो ऐसन कहा थे कि हमके 51 दिन के उपवास रहे तो जे कभी करा उपवास करा बढ़िया से कह के कहलक। उस दिन से हम इनके हम जे भी के कहली कि कार कार कहते कहते हम इनके जैसे होला तो रात भी पानी आवत है, फिर भी कहा थे कि कैसे करब। तो फिर भी हम इन खड़ा हो के रात खाने चाहे रात खाने उठाला, रात खान चढ़ा गुलची गाछ में बैठे थे। तो पहले ही पकड़ गाछ में बैठे कहत रहे। तो इकर में थोड़ा सा किनार होला कह के हम इकर में जगह लेला गुलची गाछ में। तो गुलची गाछ में वो बैठा, उकर में बैठा रहे। तो सुने में हम इनके जैसे भी पूरा हो जे भी होला 51 दिन के होला, तो 51 दिन के बीच में हम फिर सीधे सीधे गिली, सीधे सीधे जात है। तो सीधे सीधे नहीं जाता तो कह के है कि हम इनके सीधे सीधे कर जगह हम इनके दिला और ते यही जगह सबके दिला। फिर भी हम सीधा सीधा हम पूर्णिमा है तो एकदम चिंता या महीना नहीं बेटी। पूर्णिमा के बीच में हम गेली सावन का पूर्णिमा जा रही। जय तो जय राम मैं शांति मना को अंडे शक्ति रूप होर में एताल दाने नक्को ना ना नहीं शांति में ना तुम आने चमारे और लक्ष्मी के को मैया थोड़ा सा हम एक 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 चीज दिखा के प्रयास करत ही, ठीक है ना? और यह मैया है को शुक्रमणि एक माध्यम से मतलब यहाँ कर शक्ति रूप में प्रकट होले है। तो ठीक है, तो अपना परिचय दे मैया, ओकर बाद में जितना भी आवल गेल भाई बहन मन के सबके जय धर्म कहिले। और आज हम माय पर इतना विश्वास कर ली। हमार नाम ही के सुकरमुनि उरांव, सुंदर नगर में रहीला और हमारा आदमी के नाम है के भैया राम। 5 परिवार ही, पति पत्नी और 3 बच्चा है ही, 5 परिवार पूरा ही। माए ऊपरे हम इतना ज़्यादा आज विश्वास कर ली और हकीकत में आज माए इतना सच्चाई के दे है। हम चाहली कि नहीं करब कह के, छोटका छुआ मने है नहीं करब कह के कहली और इतना सच्चाई देवे लागलक तो हम भी सोचली कि कम से कम हम सबके बताब ताकि और आदमी करबें कह के हम प्रयास कर ली। और माए के कहे के लगली, माए हम तो काम जाइला 9 से 5 बजे तक, कैसे करब का करब सबके तो के बताए के पड़ी। और यही बीच में ये 27 अप्रैल के झंडा घुसलक जब से, तब से हमके बहुत बढ़िया लागेला पूजा पाठ करेले। और माए से हम गोहरात रही कैसे करब का करब, क्वेश्चन कर ली तो कहाँ से आए हिस माए, झंडा तो दिसत हिस, हमके बताए के पड़ी। तो के 3 बजे घुस रहे हमार बेटी के थ्रू दिखे। हमार बेटी है 9 साल, 7 साल, 4 साल, मतलब लड़का 2 गो है और एगो लड़की, 3 जना ही। उके हमार बेटी के दिस्तार दे है 3 बजे 27 अप्रैल के दे है। और प्रयास कर ली हम कि 4 बजे झटपट नहाए ले ली, उठली, घर में ताला लगाए के चाबी के लेके जा रही सर्वसरी नगर, चाबी नहीं रहे। हमार बेटी स्कूल से आला कर ताला रड से खोल है, 2 गो ताला, एखन भी उ ताला सही है। तो हम उ ताला से अंदाज कर ली कि सचमुच में ई माँ ही के चाबी से तो नखे, लेकिन भी रड से खोल है। तो हम उकरे में हम विश्वास कर ली कि सही में ही के जब घुस रहे हल्का हल्का कलर आवत रहे और आई जी इतना चीज़ दे है। एखनो कुछ कुछ प्रूफ मिल है, बहुत चीज आदमी के मिलक। 9 दिन हमके उपवास में लाइन रहे, फिर भी विश्वास नहीं कर ली। ये पानी टंगरा में, सूखल टंगरा में गर्मी दिन में निकसाए दे है, 6ठा महीना चढ़ जाए है करते करते। और 51 तो दिन उपवास करवाए के कैसे पता चल रहा के बताओ? हमके पता चल रहा माए उपवास दे रहे और उपवास के बीच में 9 दिन हमके लाइन रहे कि चल बेटी उस जगह पानी निकसत है। तो हम कहली हियाँ तो आली, ओकर बाद में देखा थी सूखल है, जस्ट वो गड्ढा लखे रहे और हल्का हल्का मट्टी रहे। तो कहला कि बेटी इस जगह पानी निकसी। तो हम कहली कि इस जगह तो थोड़ा धूल दिखत है और सूखल है और रौद भी है, तो कैसे हियाँ पानी निकले। तो माए कहलक कि के हटाओ बेटी धूल के, एक अंगुली हटाबे हुए पानी निकले, नहीं हटा ली। फिर घूर के वो दिन चल गई। फिर इसने और दूसरा तीसरा दिन होते 9 दिन लानलक। तो 9वां दिन में हम कहली अगर माए हमके ई जगह उपवास में तो 9 दिन लाना थी तो के पानी निकलाए के पड़ी और खखरा भी निकलाए के पड़ी, तब जाके हम इके चिन्हा करब। तो खखरा निकलक और हमार ऊपरे चढ़लक। ई मातरम दादा है के देखा ले तो इकर ले मकराई दिसलक, लेकिन हमार ले दिखलक कि खखरा है। चढ़लक, हम कहली कि अगर तुम सच्चाई रहबे बोले खखड़ा ई जगह निकलबे और चढ़बे कहली। तो जैसे कहली उसने चढ़लक, तब हम चिन्हा कर ली। तब 1 कटोरी पानी भी निकला, कहली 1 कटोरी पानी भी निकलक, तब जाके हम चिन्हा कर ली। ओकर बाद में बताली दादा के कि ई जगह मतलब हमरे सिरा सीता लेगा थे चला कह के कहली। तो पानी भी आवत रहे तनी तनी, तो नहीं जाए खोजत हैं। तो हम कहली कि देख माए सिरा सीता लेगे के स्थान में तो जीरा सिरा सीता के जो चीज़ भी देवे हमके घरे में दे, कह के हम घर से कहीं नहीं गेली। हमके सरना में सरहुल में जात रही पूजा करे, सरहुल में बस जाए के आवत रही। तो सरना में उपवास करबे 51 दिन बेटी कह के कही रहे। तो हम कहली कि छुआ पुता स्कूल जाए ना, छोटका है कह के हम घरे में जो मांगना है मांग ली। जैसे जैसे हम बोलली तो उस रूप वह रूप में माए हमके सिरा सीता में तो के जो प्राप्त होगी उ चीज़ के दे है। आई दिखाए चाहती। हाँ हम दिखा दे। डरे हम रात खन लानत रहे माए कि चल बेटी उ जगह पानी निकली कही कि जगह तो हम नहीं आवत रही। तो हम कहली कि सुरक्षा कुछ हमके सामान ऐसा सामान दे आदमी के करुआए के लायक देखे के लायक दे कह के। फर्स्ट दिन दिया घुसलक हमके पता नहीं रहे, हम गोड़ लागली प्रार्थना करुआला कर ली, ओकर बाद में कोनो नहीं कर ली। जब तीसरी बिफे होते होते उपवास में हमके हाथ में दे माए हाथ में कह के कहली और मच्छरदानी से निकली और इके झोई की घर में दिया बारते हुए माए दे है। तो देखा माए नाम कितना रखे ऑल इंडिया सरना शक्ति चुमा कर नाम दे है। तो ये चुंबक का नाम नाम है को ऑल इंडिया शक्ति सरना चुंबक है ना। तो तुमने को भी जानना हो कि हमने के माई किस रूप में एखन हमने के विश्वास दिवात हो। काल भी दुआ तो कुछ कुछ बता सकला तुमने काल दुआ तो अंदाज से हाँ, जाने चाहिए कि के का महत्व है सके हमर विचार से हाँ तो हाँ हाँ बताओ। लागत है कि एखन हमरे कर आदमी मन बहुत ज़्यादा भटकत है, हाँ हाँ समाज से एने ओने तितर बितर हो जात है। सेले माए अनेक रूप अपन प्रकट करके आदमी के है से वो तरह तरह कर हमरे के दर प्रकट करके एकजुट करे कर ई चिन्ह देख मतलब महसूस होते है मोके। सेले ऐसन माए कर योजना होवी, माए चाहत है कि हमरे कर आदमी एने ओने ना भटक के एखनो है से मौका है, मौका है। सब मन सुधर के हाँ, हाँ। और माए कर चाला माए कर मार्ग में चलवाए कह के इस तरह कर प्रकट करत है सन मौके महसूस होते। हाँ हाँ हाँ। और ये जो चुमक छूले बहुत इकर में शक्ति हो। हमको एक दिन बैठाए रहो दादा कहलो कि तो बैठ बिस्तरा में और इके पकड़ के बाद ध्यान करबे ना तो बहुत ज़्यादा तोर अंदर में अच्छा पॉजिटिव ऊर्जा आवला है ना, अच्छा सोच आवला, जितना गलत सोच जितना है, गलत सब सोच हो और एकदम बहुत सारे ऐसे खत्म बीमारी हो हो, जाएगा, अच्छा सोच बीमारी हो आवेला। सेहो भी खत्म हो जाओला, ठीक है ना। मतलब धर्म के प्रति जो नियम है नहीं सारा कुछ ही है। और लक्ष्मी कुछ इतना बोले है चाहत कि रहो? पूरा वो, हाँ, बाय। झारखंड के सूचना हिया तो है। ऐसा बरचका हर भाई बहन आई बाबा रन जाए घर में ए नहीं बा लगियन दादा कि आखिर में ई चुंबक र ई तो आला रेखा से विश्वास न नोर का ई चुंबक नु एंदा शक्ति री ई और एंदा पावर ई आलर गे इन्ने महसूस मना लग ई तो आदि नमागे तेंगना ही जरूरत रही दादा, एकदम तेंगना ही जरूरत रही, एकदम तेंगना ही जरूरत रही।